मीना, पानी ला। ठीक है, आ गए। आपके पैसे का दारू नहीं पीता हूँ, याद रखिएगा। बात रखिए, अपने पैसे का दारू। आपके पैसा के दारू नहीं पियस, मोर बाप के पैसा के दारू पीथस। जब का सामान आ रहिस दहेज में, तेला तो बेच के पी डारे। अरे बेटा। अरे, तो ओकर बदला में तोर बर फ्रिज भी तो ले आंव ना मीना। रिफाइन तेल के डब्बा में बोरा ल सील डारे हस, तेला फ्रिज कहत हस। हमर गांव में वइसने फ्रिज होथे मीना, गड्ढा जवैया, गोदी खनैया, सब वही फ्रिज के पानी ला पीथे। मोला झन केहे कर मीना सीना, इसन बेचवा दहन लोहा टीना। समझे रे सारा कमीना, नहीं तो गली गली में कहत रहे, "ले लोहा टीना ले।" ये तो पूरा बादशाह के वाट लगा दिस। लगथे अब लैला टू टॉप के राधे ला जगाए ला पड़ही। आओ भौजी, बने बने जी। आओ भौजी, का करत हा? देखत नहीं हे, सुते हंव। वो सब छोड़ा, भैया कहाँ हे? वो तो पढ़त हे। मस्त लइका ल पढ़ात हे जी। लइका ल पढ़ात हे, बने देखा तो। फिर कैसे लिखा? दारू पिए जानथस, अब पढ़े लिखे अब नहीं जानस ते। हाँ? अरे पिता, ये लिखा तो, लिखा तो, लिखा तो। लिखा क्यों ना? नहीं जाना। दारू पिए सब जानथस, सिगरेट पिए जानथस, अउ पढ़े लिखे तोला हेच नहीं। पढ़े लिखे तो नहीं जानस ना। लइका ओकर बाप ला पढ़ात हे। ओए, ओए, सुलटू सारा, ए का अइसे अइसे इशारा करत हस? तुमन के सब चाल ला जानत हंव मैं, समझे? ना, ना भौजी, उसने कुछ नहीं भौजी, ओला बचपन के याद करात हंव। आधार कार्ड के अपडेट कराना एकदम जरूरी जी। ये तुम्हारा विधवा पेंशन कैसे मिली भौजी? चल, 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 बेटा। चल, चल, चला। हाँ, ओती ला देख, ओती देख, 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 बड़ा तो नहीं, आओ, उसे से करा था उसने। ना बेटा, वो तो चाचा हे ना, वो आधार कार्ड ला बनवा जाए कहते रे, वो आधार कार्ड ला चेंज करवा के राशन कार्ड लाबो। तहाँ ले आहूँ एक कनिक में ना। अब जल्दी आबे, नहीं तो जोन कर रबे, तीस मेर घिल्ला घिल्ला के नान हे, समझे? जल्दी आबे, जल्दी। विधवा पेंशन, ये सारा ह तो मरेच नहीं, त कहाँ ले मोला विधवा पेंशन मिलही? अबे साले, कहाँ ले आने? कल्लू सेठ वाला पैसा दिही कहूँ लगत तोला, ओकर घर ले आने। ना, ना, बहुत पैसा हे भैया, वो पूरा पैसा रखे, पूरा करिया हे वो भैया, बहुत पैसा हे ओकर। हाँ, चल, देवा। ब्लैक मनी करे। हाँ, पूरा करिया डायमंड हे भैया। चल, बात करता। हाँ, चल। और कल्लू सेठ, कैसे उधार? का बताओ बादशाह भाई, मोर दाई भाग गे रे। हत रे साले कल्लू सेठ, तोर दाई ल खोजो। कहाँ गवा हे बता? मैं नहीं जानत हूँ बादशाह भाई। ना, ना, एकर दाई बढ़िया भागे। अगले बार मोर बाबू कर भागे भैया, मैं सब जानत हूँ, मोर दाई मोला बताए। अबे, जे चीज बर आयन ओला तो बोल ले। ठीक कहा था, कल्लू सेठ, ओकर दाई ओला बुलात हे, ओला घर जाना हे कल्लू सेठ, ओला पैसा चाहिए कल्लू सेठ। अबे साले, वैसना नहीं बोलना हे। देख कल्लू सेठ, हमला पैसा चाहिए, हाँ? काबर हमला दारू पीना हे। पैसा तो मैं दे दहा बादशाह, लेकिन ओकर का गारंटी हे कि ते मोला वापस कर देबे? सुन कल्लू सेठ, अगर 2 घंटा में तोर पैसा वापस नहीं होइस, त ये बादशाह अउ ये रोहित तोर डौकी ल उठा के ले जाही। अबे साले हो, मैं पैसा दहा, मोरे डौकी ल ले जाबे? अरे भाई, तैं उठा के ले जाबे हमर डौकी ला। हाँ, चल, ठीक हे, ले ले, लेत हूँ। हाँ, चल दे। पूरा पैसा रखे भैया। ले ले, धर। अउ याद रखबे, पैसा वापस नहीं दे तो डौकी ल उठा के ले आना। अबे चल ठीक हे, 2 घंटा में तोर पैसा वापस। चल रे। विश्वास रख भैया, वापस करही। ओकर दाई सब पैसा ले ले, देखा तुझे। नहीं, नहीं भैया, वो पूरा करिया हे भैया। भौजी कैसे रही भैया? वो तो पूरा डामर हे भैया। अरे साले, आज तक तोर भौजी ल मैं उठा सके हूँ, तब करिया उठा डारही। हाँ, ठीक कहा था। भौजी बॉर्नवीटा पीथे, मोर दाई मोला बताए। हाँ। पूरा पार जाही भैया ओकर। हाँ, चल पीबो, चल। ए, चल मोर संग मा। बादशाह कहे रहिस कि 2 घंटा म पैसा नइ रहा तोर, त मोर डौकी ल उठा के लेके जाबे कके। चल मोर संग मा। रात होए, एकरा सुतन दे, तहाँ उठाबे। उसने उठाए वाला नहीं कहत हों, घर लेगहां मोर, बटकी मांजबे मोर, चल। मैं तोर बटकी मांजने वाली दिखत हों? हाँ। साला रेगड़ा करिया, मोला उठा के ले जाबे, छू के दिखा। ऐसे का? आ गे, आ गे, आ गे। मीना, देख तो कोन आए रे। आई भैया, बड़ दिन बाद आए हस गा। ए, खुश रह नोनी, खुश रह। कुर्सी, अरे कुर्सी ला कहत हों वो। हाँ, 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 हाँ। हाँ। ले वो बैठा। अब बिकट दिन बाद आए संगी तोर घर ल रे। लेकिन यार किस्मत, हाँ। जाने कजरी भाई, हाँ। पहली तो बिकट करिया रहे यार। इधर ना पिंडरम लगा तो तब गोरिया हों रे। नहीं, नहीं, अब बहुत ज्यादा करिया हो गया। बेइज्जती करत रहे मोर रे। एक बात पता है, हमन नान नान रहेन ना, हाँ। एकर घर पूड़ी बनात रहिस। अब पूड़ी फूलबे नहीं करे। हाँ। ओमा डालडा मिलाइस। पूड़ी नहीं फूलिस, एकर पेट ह फूल गे। कुछ भी रे, कुछ भी। सुन ना, एक बात बताऊं? मोर बेटा भी इतने बड़े, एकदम बिकट स्मार्ट है। अरे, मोर बेटी ल मिलाय ल भुलाय गेंव। बेटी, ए परी, एती आ बेटी। ओरिजिनल नाम ले ल पड़थे यार, राम बाई, एती आ बेटी, आ। एती आ बेटी। हाँ, पापा। हाँ, ए देख कोन आए हे, चाचू। अरे मोर लइका, दादा रे, ये तो अति सुंदर है रे, दादा रे, भारी गोरी है। कलर लग जाही रे। अब सुन ना भाई, हाँ। एक बात मोर दिल में आथे यार। तोर बेटी बड़ सुंदर है, मोरो बेटा बड़ सुंदर है। हमन का दोनों दोस्ती रिश्तेदारी में बदल देथन बे। ठीक कहत हस। हाँ। हमेशा आना जाने लगे रही। भैया। ए, का कहत हव तुमन? एती आ छोटी। देख भैया, अभी एमन के दिमाग तक नहीं आए हे अउ तुमन बर बिहाव के बात करत हव। अरे का होथे? संगी संगी बने रहबो। अभी एमन के दिमाग तक नहीं आए हे। बड़खा बाढ़ही तहान ते जी ले पसंद करही, उल्टा हमर ऊपर डरा रही। ये बात तो बिल्कुल सही कहत हे यार। देख, कजरी भाई, अभी वो लइका हे। हाँ। अब तोर मोर मतलब बा, ओकर जिंदगी ला काबर बर्बाद कर दिया हे। सही बात। यही तो गलत करे पहली के आदमी मन ना, छोटे छोटे में मंगनी करा दे, बिहाव करा दे, अब बाढ़े त दूसरे से मया हो जाए। किस्मत के लेखा ला काबर बदलबे यार, बड़े होही तब देखबो ना मोर भाई। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन के वीडियो सिर्फ उद्देश्य देहे बर रहिस हवय, ऐसे छोटे से कि हमन ला लगिस कि छोटे छोटे लइका मन के मंगनी वंगनी करा दे रहिथे अउ बाद में ओमन बड़े होथे तो कुछ कुछ मतलब दूसरे ल पसंद कर लेथे या फिर दरार आ जाथे। तो ऐसे करके कुछ छोटे से संदेश दे के कोशिश, बाकी तो आप मन ला हंसाए गुदगुदाए के प्रयास रहिथे। और आप मन से निवेदन है कि बिल्कुल मोर लिए कमेंट करा चाहे मत, लेकिन ये बहिनी मन बर, और खास करके, खास करके ये बहिनी बर और ये बहिनी बर, ये मन के एक्टिंग आप मन ला कैसे लगथे, बिल्कुल कमेंट करके बताहू यार। और बता देना चाहूँ, इहू मन के चैनल हवय भूरी टूरी करके, बिचारी मन बहुत मेहनत करत हे, स्टडी भी करत हे, और ऐसे कहा जाए तो बहुत ही ज़्यादा एमन ला हेल्प के जरूरत हवय, काबर कि चैनल भी अभी अभी बनाए हवय, तो एमन ला बिल्कुल सपोर्ट करो, बहुत ही अच्छा एक्टिंग करथे, हमला तो बहुत अच्छा लगथे भाई एकर एक्टिंग ह। तो आपो मन बताओ कि आप मन ला कैसे लगथे, और वीडियो में कुछ भी गलती होइस होही तो छोटे भाई बहिनी समझ के हमन ला माफ करहू, और नादान हरन यार, हंसाए के चक्कर में कुछ गलती कर डारथन, बोल डारथन। तो छोटे भाई समझ के माफ करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।